भाई, मोला सब झन करिया करिया बोलथे यार, तोला लगथे भाई कि मैं करिया हूँ? करिया नहीं हस भाई, बिलवा हस। संगवारी हो, कल मोर बाबूजी बोलिस कि बेटा एको झन पटाए हस या मोबाइल में दिन भर सिर्फ ऐसे ही घुसे रहथस। कसम से भाई, चप्पल से मार खाए ले ज्यादा बेइज्जती वाला फीलिंग होइस। सब्जी बेचने वाला ल गुस्सा कब आथे जानथस भाई? ते रुक, मैं बतात हूँ गुस्सा कब आथे। 5 रुपया में धनिया मिर्चा दोनों मांगथे अउ ऊपर से बोलथे, "नानचुन अदरक पुरोनी में डाल दे।" पगली, ते बोलथस ना मोर दिल से निकल जा, मैं बिना बोले निकल जातेंव। लेकिन मोदी जी बोले हे, आप जहाँ हो वहीं रहो। जिन लोगों ने पीने से मुझको है रोका, उन लोगों पे थोड़ा सनका हूँ। मैं गुटखा खिला दूंगा, महुआ पिला दूंगा, भूख लगी तो खाना खिला दूंगा, गाली मत देना छोटे, चिखला में खिला दूंगा। हाँ, बहुत हार्ड, बहुत हार्ड। ए नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। गुटखा खवैया, बीड़ी पियैया, दारू के संग म चखना लेवैया नंदा। कपड़ा लत्ता, बर्तन भाड़ा, सब चीज ला धोएन। अलत कलत के घुलन गुंडा के रात दिन सोएन। इतना दिन ले घर में घुसरे रहेन, तभो ले एको कनी गोरिया नहीं होय। तो क्या हुआ, दिल वाले हैं। बिहान के कपड़ा काबर धोतस भाई? मोर डौकी नहीं है भाई। नितेश भाई। हाँ भाई। घर के मुर्गी दाल बरोबर। अउ बिना दाढ़ी मेछा के दोस्त माल बरोबर। बुशर्ट पहिने। हाँ, ठीक है, आला मंगा। अबे साले, रुक। हाँ? मोर भांटो मोला कइसे पहचान डालिस? कइसे तो खानदान में यही सब सिखाए हे का तोला? ये खानदाने चोर हे साले मन के तो। कस बाबू, तोर स्कूल में अतक दिन के छुट्टी काय बर दे हे रे? वहाँ नहीं जाना चाहिए। नहीं। कोरोना की है कि ताबो? जय जोहार, जय छत्तीसगढ़। यार, हम छत्तीसगढ़ के लड़का मन जे भी लड़की ल प्रपोज मारथन, त वो लड़की ह हाँ बोलथे या तो ना बोलथे। लेकिन मोर आइटम रामबती ल जब मैं प्रपोज मारथों, तो का बोलथे पता है? मैं तो कांदा साग खाहूँ, ते का साग खाएस? लेन त आय कमोरल कोड़ दे, अउ दू चुटैया कर दे आय, अउ का बोलथे, कंजुआ घलोक देख दे दई। कइसे रे पांडू, का हो गे मोला? अबे तोला करोंदा हो गे। कइसे रे रोगहा, भात कतिक जान खाबे तेहा? दाई, मोला भूख नी लागे, अउ खाथों त मीठा मीठा लागथे। गांजा फूक के आहस का रे? एला खा, कइसे लागही बताबे। संगवारी हो, टूरी मन कतको एटीट्यूड दिखा ले, कतको औकात में आ जाए, लेकिन ओमन एक चीज कभी नहीं बन सके, ओमन बाप कभी नहीं बन सके। अरे तेरी ऐसी की तैसी, देख लूंगा बाद में। ड्राइवर, गाड़ी निकालो। Yes sir. अरे मुकेश भाई। हाँ भाई। ये दुनिया में सबसे आसान चीज का हरे? काकरो दिल तोड़ना अउ पागल बनाना। अच्छा, वो हमेशा हंसत रहिथे, ओकर साथ ऐसी करके दिखा। चल। चल। अरे दीपक, हाँ? तोला वो उतई वाली लड़की पता है? अच्छा, जो फर्स्ट बेंच में बैठत रहिस हे? हाँ, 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 हाँ। वो तो लाइक करथे यार। अच्छा। व्हाट्सएप में तोला ओकर नंबर सेंड कर दे हों। ओकर से एक बार बात कर लेबे। अच्छा। चल ठीक है, जात हों ना। ठीक है भाई। मोर बच्चा खाना खा डरिस? मुकेश भाई, ये तो अभी भी खुश दिखत हे। धीरे धीरे देखत जा, ओकर साथ का होने वाला है। मोर जान, मोला छोड़ के मत जाना, मैं तोर बगैर नहीं रह सकूं, मोर जान। तेला का हो गया मुकेश भाई? तोला बोले रहे हों ना, सबसे आसान काम है काकरो दिल तोड़ना अउ ओला पागल बनाना। अब जा संभाल ओला। कोनो मया मायल हन हारे। ठीक है, ओके, ओके। गांव में हाका परवा दे बेटा, अलकरहा घाम लगत हे। घाम लगत हे? घाम लगत हे, तो थोड़ना लगत हे। भांग भांग ले, तोला देखे बर खड़े रहिथों या कमली। सुन ना, तुम्हर कोलगेट में नमक हे? हाँ। लाबे न, मुरई में डार के खाबो। खाए वाला थोड़ी है रे, वो तो घसे वाला है रे। सुन ना कम। 3 तारीख के लॉकडाउन खुलही, सबसे पहली कहाँ कहाँ जाहू तुमन ह? मैं भाई 15 दिन ले घरे नहीं आवा। पता है? मैं तो भाई अपन सेटिंग में जाहाँ। अउ तैं भैरा काका? मैं छोट मुंडा रहा, दारू भट्टी में बैठे रही हाँ भैया।